ये हरे संगवारी हो यहाँ के शीतला मंदिर। और जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी संगवारी हो। आज मैं आप मन ला लेके आ चुके हों नवरात्र के पावन उपलक्ष्य में। आज अंतिम दिन है संगवारी हो, और अंतिम दिन है, और हमन आहन आज असोगा गांव में, और असोगा गांव के बहुत ही तगड़ा जंवारा विसर्जन होथे, तेला आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ संगवारी हो। तो बिल्कुल आप मन बने रहो वीडियो के माध्यम से, दिखाए के प्रयास करहूँ। जोहार। अउ एती से चालू होथे संगवारी हो, अउ बतात रहिस हे कि यहाँ आठ घर से जंवारा निकलत हे करके, तो बहुत ही सुंदर हवे। अउ देखो एदे बहुत ही पब्लिक हे। अउ सब जंवारा देखे बर एकर उमड़े हे संगवारी हो, इतना श्रद्धालु मन। यहाँ से छत वत से भी देखत हे, देखो एदे। अउ हमर जस्ट पीछे में भी हे भाई मन एदे। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग वीडियो में, आप मन ला दिखाए के प्रयास करत हों ग्राम असोगा के जंवारा विसर्जन। तो देख सकथो संगवारी हो, माता कुछ इस प्रकार से भी आए। अउ बहुत ही श्रद्धालु मन आए संगवारी, बहुत ही कचाकच भीड़ हे, खतरनाक माहौल के साथ। तो चलो संगवारी हो, आप मन ला तीर में आही त दिखाए के प्रयास करहूँ। तो कुछ इस प्रकार से संगवारी हो ग्राम असोगा के माहौल ह। अउ अइसन वीडियो ला देखे बर हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहू संगवारी हो। तो कुछ भी इस प्रकार से माता भी आए, अभी शुरुआती दौर हे संगवारी हो, अउ ये दे बहुत ही जल्द अउ बहुत ही मान्यता से मनाए जाथे जंवारा विसर्जन। देखो, कुछ इस प्रकार से जंवारा विसर्जन करथे संगवारी हो ग्राम असोगा में। देखो, मतलब, तो देख सकथो संगवारी, ये देखो, माहौल हे। नारियल हाथ में रखे हो, इसने करत करत जाही संगवारी, ये देखो। तो ये हरे दूसरा वाला जंवारा, दूसरा जंवारा संगवारी हो। अउ ओकर बाद हे तीसरा जंवारा अउ हे। बहुत ही पब्लिक हे भाई, ये दे हमर भाई मन सब आए हे दे, भाई मन भी देखे बर आए यहाँ के माहौल। तो जंवारा वो तरफ से सीधा जात हे संगवारी हो, एती जस्ट लगे हुए। अभी होगे तीसरा जंवारा। लगातार आठ जंवारा इसने एक साथ आथे संगवारी हो, बहुत ही ये मान्यता है, बहुत ही सुंदर प्रकृति से करे जात हे। ये बहुत ही अच्छा नज़ारा है संगवारी हो। अउ आप मन हमर वीडियो के माध्यम से देखत हो, ते मन आए के प्रयास जरूर करहू। हमर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहू संगवारी हो। अउ अइसने वीडियो में हमर मया दुलार जरूर देत रहो। ये होगे चौथा वाले संगवारी हो, चौथा जंवारा। ये है संगवारी हो। वो आथे ते पांचवा जंवारा है संगवारी हो, इधर लगातार एक साथ आथे संगवारी हो, बहुत ही सुंदर नज़ारा है यहाँ। देखो, नारियल ला हाथ में रखे हे, वइसने करत जाही संगवारी हो। अब यहाँ बताया जाथे कि माँ चंडी जी के मूर्ति विराजमान है, ऐसा करके माँ चंडी बहुत ही प्रसिद्ध है। देखो, लाइन कतार मस्त, इतना जन सैलाब है और प्लस ओती देखो। देखो, कुछ इस प्रकार से इसे नजारा है। तो फिर बने रहो। कुछ इस प्रकार से देवता मन ऐसे जंवारा बोहे संगवारी हो, मस्त हे दे देखो। अउ पूरा महिला मन के हवय, अउ वो होगे अपन मन के छठवां जंवारा। बहुत ही सुंदर यहाँ माहौल है। देखो संगवारी हो, अभी तक तो मोला छह ठन देखे मिले, हो सकथे आगे वागे हो गिस होही, मैं थोड़ा सा पीछे हो गे रहूँ आए बर। देखो पूरा इतना जन सैलाब है, इतना पूरा खतरनाक कचाकच भीड़ है। तो चलो संगवारी हो, आप मन ला आगे के दिखाए बर जात हूँ। देखो इतना लाइन लगे है पूरा। कुछ इस तरफ से अब शीतला तालाब में आ चुके हैं, प्रस्थान कर चुके हैं जंवारा। बहुत ही सुंदर नज़ारा है, देखो संगवारी हो। कुछ इस प्रकार से श्रद्धालु मन के भीड़ है, जो छत वत के ऊपर में चढ़ के देखत हे। देखो संगवारी हो, फुल माहौल है। देखो पूरा छत वत में चढ़ के देखत हे, माहौल बने हे यहाँ जंवारा विसर्जन में। ओती भंडारा उंडारा के आयोजन भी है शायद, ऐसे लगत हे। तो कुछ इस प्रकार से नजारा हे संगवारी हो। देखो कैसे जवारा विसर्जन होवत हे ग्राम असोगा में। कुछ इस प्रकार से माता मन सुस्त हो चुके हे संगवारी हो, देखो। ये हरे संगवारी हो यहाँ के शीतला मंदिर, और देखो ओदे माता अभी ओकर अपन हुमन धूप ला ये करत हे, अपन आप ला मनात हे। और देखो कितना मस्त सुंदर नजारा हे। और देखो ये माता मन कैसे आथे संगवारी हो, देखो अपन, देखो कैसे रोवत हे तेला, और बहुत ही सुंदर ये हरे यहाँ के माता। और बहुत ही भीड़ देखो संगवारी हो। तो कुछ इस प्रकार से जवारा मन संगवारी हो। हाँ, ये देखो। चलत हे। तो कुछ इस प्रकार से जवारा अब आखिरकार विसर्जन हो चुके हे संगवारी हो। और ये देखो माता भी आज हे। कापा लेके घूमथे। आगे नहीं रखे। रखे हे, ले दे, चल। कहाँ रखे? चल दे, चल दे। चल, चल, चल दे। घर का दे दिया, चल, साथ दे। चल, साथ दे। आगे नहीं रखे, शीतला माता ने। इतना खप्पर है, चल। पानी नहीं भरो। पानी अमर तो है। पानी नहीं। शीतला माता, पानी नहीं रखे, ना आगे नहीं रखे। तो कुछ इस प्रकार से जवारा अब आखिरकार विसर्जन हो चुके हे संगवारी हो। देखो ग्राम असोगा के। तो ये हरे संगवारी हो ग्राम असोगा के शीतला माता मंदिर, जेन बहुत ही प्रसिद्ध हे। संगवारी हो, आशा करथों आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। वीडियो ला ही पसंद करथों, आप मन ला दिखाए के प्रयास करों मोर मिनी वीडियो में। हमारा ग्राम असोगा के जवारा विसर्जन जो भव्य रूप से मनाए जाथे और बताया जाथे कि जो यहाँ के जो बाड़ाखोर हवय, जो वहाँ एक पूरा मतलब छयो आज जवारा वाला मन एक जगह इकट्ठा होए रहिसे, वहाँ से मतलब नारियल ला ऐसे मतलब हाथ में, आप मन ला दिखाओं वीडियो में, नारियल ला पूरा ऐसे हाथ में खेलत खेलत आथे, ऐसे करके बतात रहिसे। तो बहुत ही अच्छा हे संगवारी हो, बहुत ही सुंदर नजारा रहिसे। और संगे संग यहू बात रहिसे संगवारी हो कि यहाँ के जो चंडी मंदिर हे, वहू बहुत ही प्रसिद्ध हे। और बहुत ही जनसंख्या में भीड़ रहिस संगवारी हो श्रद्धालु मन के। एक चीज़ अउ बहुत अच्छा लगिस मोला, जे महिला मन हा मतलब अपन अपन मनोकामना पूर्ण करे बर, मतलब जो जवारा जो निकलथे ओकर जो नीचे में पानी डाल के मतलब सोवत रहिसे, वो बहुत ही सुंदर नजारा रहिसे। तो आप मन ला यहाँ तक वीडियो दिखाए के प्रयास करों, तो वीडियो आप मन ला अच्छा लगही तो बिल्कुल लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। अपन भाई ला इसने मया दुलार देत रहू। जय जोहार, जय माता दी, जय छत्तीसगढ़।